जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सीजी के शशि देवी चैनल में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, आप सब झन ला मोर तरफ से जय भवानी। संगवारी हो, अभी रात को 7:30 होवत हे, तो आप मन वीडियो में बने रहू। मैं कहाँ जात हूँ अभी घूमे बर, आप मन ला दिखाहूँ। वीडियो में बने रहू संगवारी। संगवारी हो, मैं मोजा पहिनत हूँ, काबर कि रात हो गे, ठंडा भी लागी। तो सब्जी कैसे कुढ़ो दे, देखो। सब्जी दुकान लग गे हे संगवारी हो, उही सब्जी लानथे, बिल्कुल भी हमला पसंद नहीं आय। मयंक भैया मोला पसंद नहीं आय सब्जी। चलो संगवारी हो, चलथन। ठंडा के दिन में तो कतको अच्छा साड़ी पहने रहो, कोई मतलब के नहीं है। काबर कि साड़ी के ऊपर में ही पहिने लाग जाथे स्वेटर, तेकर सेती। संगवारी हो, हमन घर से निकले के बाद ए हरे सिग्नल तेलीबांधा चौक वाला। संगवारी हो, देखो रात को इतना ज़्यादा भीड़ रथे, बहुत ज़्यादा भीड़ रथे। और रायपुर जैसे जगह रे भैया, बहुत ज़्यादा दिक्कत वाला जगह है संगवारी हो। ओकर बाद हमन ह मंदिर वाले जगह में पहुँच जथन संगवारी हो। ए ह ना कालीबाड़ी चौक में है काली माता के मंदिर ह, और शनि देव के मंदिर बहुत ज़्यादा फेमस है और बहुत ज़्यादा भीड़ रहिथे संगवारी हो। काफ़ी ज़्यादा भीड़ रथे माँ भवानी के दर्शन के लिए। और मैं तो आरती के समय में पहुँच गे रहे हूँ ना संगवारी हो, तो अउ ज़्यादा भीड़ रहिस हे। तो अच्छा लगिस हे माँ भवानी ला देख के। माँ भवानी मोला भी देखिस होही, आशीर्वाद दिस होही। अउ आशीर्वाद सदा रथे संगवारी हो मोर साथ में, मोला बहुत अच्छा लगिस हे। देखो मैं मंदिर में जात हव और माता जी के फोटो वाला ना टाइटल में लगे संगवारी हो। और एमे ना भीड़ इतना रहिस कि ना मतलब देखे ला नहीं मिलत रहिस हे। ऐसे तो मैं दर्शन करे हव, लेकिन एकदम आरती के बाद गे हन ना संगवारी हो हमन ह जस्ट, तहन भीड़ एकदम ज़्यादा हो गे रहिस हे, बहुत ज़्यादा भीड़, काफ़ी ज़्यादा भीड़। एडिटिंग करे समय में पता नहीं संगवारी हो, मोर बहुत ज़्यादा खांसी आथे। देखो संगवारी हो, मैं साहब जी टीका लगाइस मोर ऊपर ला के। फिर हमन ह जाथन, एमे शंकर जी के मंदिर रथे, वहाँ दर्शन करथन। पूरा पान के पत्ता से सजा रथे संगवारी हो। फिर यहाँ पे शनि देव के दर्शन करे बर आथन। और शनि देव में ना महाराज जी ह देखो कैसे सब झन ला आशीर्वाद देथे, तेला देखो संगवारी हो। हर कोई ल नहीं देवय, यहू जो भगवान के कृपा रथे कथे संगवारी हो। देखो कैसे करही तेला। देखो संगवारी हो, महाराज जी मोला बोलत हे, आप कुछ भी करोगे तो बहुत तरक्की करोगे, ऐसे बोलत हे। फिर हमन आ जाथन संगवारी हो आमापारा। ए मेर मोला ना फेस वाश, पेस्ट वेस्ट लेना रहिस संगवारी हो, तो यहाँ पहुँच जथन हमन ह। ओकर बाद जस्ट ना ये आमापारा चौक हे संगवारी हो, यहू सिग्नलेच जगह हरे। तो ए मेर ना मेहा एदे गुल्लक ले हूँ संगवारी, देखो ना मछली वाला, बुट्टा वाला, आमा वाला, सीताफल वाला, कछुआ वाला, सब प्रकार के रहिस हे। तो मैं कछुआ वाला ले हवं संगवारी हो, मोला अच्छा लगत हे। ए दीदी लाइस एदे। तो ए वाला जो कछुआ है ना, ओला 120 रुपया बोलत हे संगवारी हो, 100 रुपया में फिर दिस हेवे, ले हवन। मोला अच्छा लगिस, प्यारा लगिस त ले हव, अगर पसंद नहीं आतिस त नहीं लेतेन संगवारी हो, लेकिन अच्छा लगिस ना त मैं ले हवं, ताकि सजना के, मतलब सजे के सजे हो जाही। सॉरी, मैं कुछ गलत बोलत रहें। ओकर बाद ना मयंक भैया ह बहुत परेशान करत हे, पापा घड़ी लेकर के, तो ओकर बर बेचारा बर घड़ी। फिर हमन आ जाथन खाए बर। तो संगवारी हो, ए रायपुर के ना चौपाटी एरिया हरे, त बताओ आप मन ह कौन जगह लगथे चौपाटी शाम को? बहुत ज़्यादा काफ़ी भीड़ रथे संगवारी हो, तुमन ला हर प्रकार के खाए के चीज मिलही, आप जो खा सकथो। बहुत ज़्यादा भीड़। तो हमन डोसा खात रहेन पहली शुरू, और अभी ये दे फिर हमन आ जाथन पुलाव खाए बर। फिर पुलाव खाथन संगवारी हो, और थोड़ा सा मज़ा ही ले लेथन, एंजॉय टाइप से मंदिर के दर्शन करे हन तहन। खा पी के ओकर बाद साहब जी पूछत हे, रायपुर में चौपाटी तो लगथे, बता तो दिस मैडम, चौपाटी एरिया म आन करके, लेकिन कौन सा जगह लगथे? एक ठो यहाँ पे ना होटल भी है संगवारी हो, बहुत ज़्यादा फेमस है, मंजू ममता, मंजू ममता करके है, वो बहुत ज़्यादा फेमस है संगवारी हो रायपुर में। तो बताहू आप मन हा जानत हो ते में ना। ओकर बाद आइसक्रीम, बाप रे, ठंडा में संगवारी हो, मैं तो एकदम थोड़ा से बस चीखे, मैं नहीं खाया। फिर हमन घर के लिए निकलथन, तो रिटर्न होथन ना संगवारी हो, तो तेलीबांधा में हमन ह पान खा के घर पहुँच जथन संगवारी हो। संगवारी हो, हमन पूरा मार्केट से ना पूरा घूम फिर के आ गेन, खा पी के मंदिर के भी दर्शन करके आ गेन संगवारी हो। और मैं तो एक ठो गुल्लक ले रहे हूँ, दे गुल्लक और मोर फेस वॉश वगैरह हरे हा। और ना संगवारी हो, ये वाला वीडियो ला तो हमन नहीं बनाहन, ये दे आप मन ला अच्छा से दिखत नहीं होही। तो ये वाला जो साड़ी है ना संगवारी हो, बार बार वो रोड में बिकत होथे, मन पीछे पड़ जथे। त वो साहब जी है ना, सीधा बोलथे, चार ठो के साड़ी है, तो सीधा बोलथे हो, 500 में दे कहिके, दे भी देथे। लेकिन अब फटे है कि का है संगवारी हो, खोल के देखूँ तब पता चलही। मोर वीडियो यहीं तक है, आप मन ह सब मोला मया दुलार दुहू, लाइक सब्सक्राइब शेयर कर दे करो संगवारी हो मोर वीडियो ला। और नेक्स्ट वीडियो में मिलबो संगवारी हो, सब झन ला जय भवानी, बाय।